वस्सलातु वस्सलाम अला सय्यिदिल मुरसलीन वाला आली व अस्हाबी व अज़वाजी व औलाद व औलादी व अहल बैती अजमईन। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिबा अन्कुमुर रिज्सा अहलल बैत व युतहिरकुम तत्हीरा। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सभी साथी दुरूद शरीफ पढ़ो। मुके भी खंगे तुझे लौड के भी खंगे। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व औलादी व अहल बैती अजमईन। वाजिबुल एहतराम मेमुण माला शार घोट की जा दोस्त हो मुसलमान भाईरो। रब करीम जा तव्हां सां गुनाहगारन ऐबदारन बदकारन जे मथां अणगणिया एहसान ऐं मेहरबानियूं। ओ शरा यो वरी एडो वरी तर्जुमो शुरू कयो अथईं। इनके अकल पाण जो तव्हां इनके संभाले धक्को बक्को न हणजाइन। घोट किया न इन जे करे कंहिंखे चई बि नथा सघूं। मेमणनि जा ॿार हूंदा त चई वेंदो मान मुंहिंजी शादी मेमणनि में थियल आहे, उन्हनि सां सिधी ॻाल्हि कबी ताकी ॿियनि खे न चई सघिबो। मुंहिंजा मोहतरम दोस्तो बुजुर्गो ऐं भाइरो, रब करीम जा अणगणिया एहसान ऐं मेहरबानियूं जंहिं तव्हां असांखे शान अहल बैत कॉन्फ्रेंस में घुराए करे कुरान पाक जो दीदार भी करायो आहे ऐं कुरान पाक जे ॻाल्हियुनि जे ॿुधण ऐं ॿुधाइण जी तौफ़ीक़ अता फरमाई आहे।
मां इन उनवान के मद्दे नजर रखंदे महीने जे मुनासिबत के भी मद्दे नजर रखंदे अवां जे सामू कुरान पाक मां सिपारे 22 मां सूरत अहज़ाब मां एक आयत जो टुकड़ो तिलावत कियो आहे। इन आयत जे अंदर अल्लाह रब्बुल आलमीन अहल बैतन सगोरन जो मकाम बयान कियो आहे। हवाए इस्लामी महीनो केड़ो आहे ताम कोई न बुधाए थोड़ो बुधो भी सुबह शाम जलसन में हूं कुछ तो याद भी क्यों हवा इस्लामी महीनो केड़ो आहे हर को चवे तो मन अल्लाह करे हो शादो चवे मां भी जी ना जनाज़े नमाज़ बीहंदा तो हुन हथ छड्या या बधा जनाज़े बीहंदा तो हथ छड्या या बधा हुन छड्या त मां भी छड्या हुन बधा त मां भी ये कुछ सबक भी तो याद क्यों हवा कुछ सबक तो याद है। इस्लामी महीनो आहे जमादुल ऊला। जमादुल ऊला महीने में उन सैयद सगोरे जी विलादत थी आहे जेको करबला जे धरती ते हिकड़ो ही बचो बाकी सब उन जा वडड़ा चाचा हुजन वाल साहब होयो सौट होया सबई शहीद थिया हिकड़ो ही बचो जंहिंमो पोइते अहल बैत जो खानदान हलियो जमा पोइते सैयदन सगोरन जो खानदान हलियो उन जवान जी विलादत थिया उन के दुनिया इमाम ज़ैनुल आबिदीन जे नाले सां याद कंदी आहे। अवा शाह जे नाले सां ॾाढिया इमाम ज़ैनुल आबिदीन सही करबला जे धरती ते जवान हो बीमार सोने हुसैन जो वडो फर्जंद हो करबला जे धरती ते बिया सब शहीद थी विया यो हिकड़ो ही जवान बचो जेमो अल्लाह अहल बैतन जे खानदान के हलायो आ। महीनो जमादुल ऊला विलादत उन जी जलसे जो उनवान शान अहल बैत पो मुझी दिल चवे थी मां ब टे गालियों उन लिहाज सां ही अर्ज रखा। नमाज़ुन ते बयान थींदा रहन था पिया कुरान पाक जी फजीलतुन ते कुरान जा फजाइल महबूब मुस्तफा साईं जो शान मकाम उन ते बुजुर्ग बयान कंदा रहन था पिया। अल्लाह सही शल तमा सा समूरन कलमे पढ़ंदड़ के आलमन सगोरन जे बुधायल गालन जे मथा शल अमल करण जी तौफीक अता फरमाए। इमाम ज़ैनुल आबिदीन संदस नालो होयो अली नालो छा हो बा बिली तां को कुछ गाल रहंदो हलंदो हां भाई पोया सा बोलन जी अटकल हुंदी आ भला जेतड़ो नेड़ी असां जी भी हलंदी अञा त ज़मीर जे पेड़ जो आसरा गाड़े वेठो आ घोटके जे पड़वाए न को पो बड़ा के भी पो जुगाड़ो क्यों था। संदस नालो होयो अली संदस नालो हो अब इन्हनि छोरनि खे तो चुप करा ये छोरा असां चवंदा आहियूं 5 ॼणा वेहनि सुकून सां उन्हनि सां उहो ई वाइदो कबो जेको हज़ारनि सां वाइदो कबो। संदस नालो होयो अली अन्या जेकने थोड़ो मां मथों हला पान चवंदा दबा काथे वेठो आ चे घोटकी शहर में अबा केड़ो मालो चे फलाणो मालो जात केड़ी चे फलाणी अबा खानदान केड़ो चे फलाणो को समझ में अची वेंदो। महबूब मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के रब करीम नव चाचा दिना घना हुजूर अनवर अलैहिस्सलातु वस्सलाम के अल्लाह नव चाचा दिना उन नवन चाचन मां हिकड़े चाचे जो नालो जनाबे अबू तालिब। घना चाचा उहे ॻाल्हायो चाचा जेके भाइटनि सां ठहियल हो उहे चाचा ॻाल्हायो जेके भाइटनि सां ठहियल हो जिन भाइटनि खे मिल्कियत ॾेई छॾी आहे भाइट उहे ॻाल्हाइनि जिन खे हक़ मिली वियो आहे हिसो मिली वियो आहे।
अॼु माण्हू था चवनि त मुला वाइज़ उहो कनि जेको वाइज़ ते फतवा ॾिनी वञनि जुतीअ सूधो घोटकीअ वारा जन्नत पोइ हिन जा हुकुम काॾे कयो इस्लाम फ़क़त पता चरिया दिलि में न कंदा इस्लाम फ़क़त तस्बीह खणण जो नालो न अथव फ़क़त पहिरीं सिफ़ में वेहण जो नालो न अथव आज़ान सां मस्जिद में अचण जो नालो न अथव इस्लाम चवे थो अवल हक़ ॾे अवल मख़लूक़ जा हक़ पोइ ख़ालिक़ जा हक़नि जी ॻाल्हि तो कहंदा हा न कयो न त वेठा त आहियो नी इलाही अकेलो आहे महबूब मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के रब करीम नव चाचा ॾिना हा उन्हनि नवन चाचनि मां हिकु चाचे जो नालो जनाबे अबू तालिब वरी जनाबे अबू तालिब के रब करीम चार पुटड़ा ॾिना हा घणा जनाबे अबू तालिब सैयद के अल्लाह चार पुट ॾिना हिकु पुट जो नालो जनाबे तालिब बे पुट जो नालो जनाबे अकील टे पुट जो नालो जनाबे जाफर नंढे में नंढे पुट जो नालो मुर्शिद अली मुर्शिद अली जन घणा ॿाहिरि ना छा ॿाहिरि ठहियल ॻाल्हायो न दवा नथो वञा हेॾे होॾे मां त अञा ज़ीपेक ते थो हलां हेठि नथो ई न आहियां हा लहिबो भी सही हो इहो भी तव्हांखे ॿुधाए छॾिया लहिबो भी दुआ कयो निड़ी भी साथ ॾे हा साईं अल्लाहु अकबर मुर्शिद अली रज़ी अल्लाह ताला नु जन टोटल पाण में चार भाइर उन्हनि चइनि भाइरनि जो उहो रवैयो न हो जीअं पाण वटां हिकु जो मुंहुं उतर हिकु ॾखिण हिकु ओलह हिकु ओभर जहिड़ो ॾिठल ई कोन्हनि हा वाह ओ मुसलमानो तवज्जो कंदा हलो अल्लाह सही शला के पाण में मोहब्बत एको बदी नसीब फरमाए आमीन त चओ मां वाइज़न में हे जुमलो चवंदो आ कलमो पढ़ण सोलो आ कलमे ते अमल करण ॾुखियो आ कुरान पढ़ण सोलो कुरान ते अमल करण ॾुखियो कुरान एक जगह ते बियारे दे हां त बजना वेठा लौट ते कुरान पढ़ण सोलो आ कुरान ते अमल करण ॾुखियो आ कलमो पढ़ण सोलो आ कलमे ते अमल करण ॾुखियो नमाज पढ़ण सोली नमाज ते अमल करण ॾुखियो अञा मां हीअं चवां इंसान सॾाइण सोलो आ इंसान बणजण ॾुखियो आ बस जड़ो लफ्ज़ी तर्जुमो तो क्या तशरीह दे नथो वञे इंसान सॾाइण सोलो पर इंसान बणजण मुसलमान सॾाइण सोलो पर मुसलमान बणजण ॾुखियो आ छो त जेके इन में निशानियूं लिखियूं पयूं न उहे पाण में लभनि नथी हा वाह जेके मुसलमान जूं मोमिन जूं हिन दिल भर निशानियूं ॾसियूं न पोइ नाराज़ न थियूं जॾहिं पाण में जाती था पयूं त असांजा खाता सभु खुटल असांजा खाता सभई बस वो मेहरबानी करे रजिस्टर न खोले खातो न खोले खातो खोले त पूरा न पवंदासीं दुकान वटां सौदो वठंदो आहे न बाबा पहिरीं तारीख़ पगार मिलंदी तो सा हिसाब छॾाइबो पहिरीं तारीख़ बाबा हे चेक थी न अवल अगलो हिसाब छॾाए पोइ सौदो ॾींदो मैं पोइ हुन सां हिसाब छॾाया आहिनि आवाज़ आई अल्लाह सही शला असांजे हाल ते रहम फरमाए खातन में त खुटल तो ही दवारो खातो आ तभी खुटा प्याऊ रिसालत वारे खाते में खुटल नमाज वारे खाते में खुटल तिलावत वारे खाते में खुटल पे अम्मा जे हकन जे खाते में खुटल न्याणन जे हकन जे खाते में खुटल भेनरन जे हकन जे खाते में खुटल ओरे पारे जे हकन जे खाते में खुटल केड़ा केड़ा खाता बुधाया समूरन में खुटल गोने पूरा पोइ चवंदा रब असां ॾे न ॾिसजांइ उन साए गुंबज़ वारे यार ॾे ॾिसजांइ इहो चवंदा अल्लाह सही शला असांजे हाल ते रहम फरमाए आमीन त चओ हुजूर अनवर अलैहिस्सलातु वस्सलाम जे चौथे खलीफे मिठड़े अली से ते नज़र कंदे थोड़ो ते हिकड़ो जुमलो ॿुधायो वञा जुमलो कम जो थी हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु भाइरन में भी चौथो नंबर आ जेका पहिरीं शादी कई अम्मा फातिमा वा भेनरन में भी चौथो नंबर
पाण भी ॾाढियां ॻाल्हाए पाण भी चौथो नंबर जेका शादी कई भेनरुनि मां बीबी फातिमा भी पोते अचण जे करे इज्जत में फर्क न पवंदो आहे। हिकिड़ो ॿियो मसइलो ॿुधायां तव्हां चवंदो त पंहिंजे मुलनि जी भर थो खणे असां चवंदा आहियूं त बाबा इमाम खे समूरन खां अॻु में अचणु घुर्जे छो त मुलाज़िम आहे पघार थो वठे 10,000 इमाम अॻु में अचे पर हे दिलबर जॾहिं हिन जो तफ़सीर पढ़ंदे न सुभान अल्लज़ी असरा बि अब्दी पढ़ंदे मस्जिद अक्सा थी चवे त इमाम पछाड़ीअ में ईंदो आहे। अलाए छा चुम सम्झ में अलाए न मस्जिद अक्सा थी चवे 1.25 लाख नबी जमात या 1.25 लाख नबी मेराज वारी रात अग में आया इमाम मिठड़ो मोहम्मद करीम आखिर में आयो कुरान हदीस थी चवे तशरीह थी चवे तफसीर तो चवे इमाम पो इंदो जमाती पो इमाम जो पो अचे तो उन जे इज्जत में फर्क पवंदो छा। हाँ सही अल्लाह अकबर अल्लाह सही चला सा समूरन के सही समझ नसीब फरमाए आमीन त चओ। जे करे असां के छड़ो नंबरन वारी गाल समझ में अची वई न त पोइ जेको दिमाग ते नंबर चढ़ियल न बस हल थी वेंदो गाल समझ अचे थी बा जेके दिमाग ते नंबर चढ़ियल न कुरान हदीस के समझो से त मसइलो ही कुरान जी आयत मुझे सामू बीठी उलाइकल्लज़ीना अनअमल्लाहु अलैहिम मिनन नबिय्यीन वस्सिद्दीकीन वशुहदा। कुरान तो फरमाए पहले नंबर ते नबिया नबियन खां बाद में नंबर सिद्दीक जो सिद्दीक खां बाद में नंबर शहीदन जो उमर फारूक भी शहीद हुआ उस्मान सोनो भी शहीद हुआ मुर्शिद अली भी शहीद हुआ शहीद तो के उम्मत में लखे नजर आईंदा पर सिद्दीक हिकड़ी नजर आईंदो। कुरान तो जवे मिनन नबी जी न वसिद्दीकिन नंबर अल्लाह दिनो आ पो घोटकी वारा कावड़ अल्लाह ते कर बहन थे बे ते कावड़ प्राणे वरी अलाए केड़ा ये समझ में न थी जे नई मखलूक थिया जे डिठो ही ना है त मन्यऊ से छा जागो था आवाज आदा जन डिठो ही ना है पो छा क्यों स्टेज एड़िया अगे शय केड़ी पया कयूं त छा कयूं चऊं त छा कयूं। आवा मां जेको जुमलो तो चवणो चाहया जेके चवन था अन डिठे के मन्यो किया पर अल्लाह वरी शुरुआत में चई छजो अल्लज़ीन युमिनून बिल गैब रब तो चई मोमिन थींदे भी तडे जने अन डिठे ते मनींदे। अब सूरत बकरा दलील कुरान मोडेस ना ता अल्लज़ीन युमिनून बिल गैब अल्लाह तो फरमाए मोवत मोमिन तदे थींदे मुसलमान तदे थींदे जदे तू न डिठे ते ईमान आणी दे रसूलुल्लाह को न डिठवा ईमान आणवा अल्लाह को न डिठवा ईमान आणवा अबू बकर सिद्दीक उमर फारूक उस्मान गनी मुर्शिद अली को न डिठवा ईमान आणवा। अब पंजा पीर अली हजवेरी वडा वडा बुजुर्ग ये डिठान कलंदर साईं डिठो सचल साईं डिठो तो उहे भी तो न डिठासे उन के चवे तो मन्यो वरी उन के पो पिणस के भी तो उन टेम ते न डिठो होंदे न अब पिणस के भी पर अल्लाह साईं बकीर कड़ो ख्याल दुआ शुरू के बकीर सगीर भेते पूरो के जी तवज्जो करबा दुरूद शरीफ अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व असहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अल्लाह तो चवे मुवत ईमान वारो तदे थींदे जने अन डिठे ते ईमान आणी दे चो अल्लाह आहे अल्लाह न हुजे हां त तू की अचे
तवज्जो कंदो हलमा पंहिंजे उनवान ॾे थो अचां जेके महबूब जे यारन खे नंबर मिलिया हिकु अल्लाह ॾिना ॿियो मिठे मोहम्मद करीम ॾिना मोहम्मद रसूलुल्लाह साना वेठा हो लिखल पढ़ल समझदार वेठा हो उन्हनि जे साम्हूं मां ॿ टे ॻाल्हियूं अर्ज़ थो करणु चाहियां मोहम्मद रसूलुल्लाह वल्लज़ीन माहू अशिद्दाउ अलल कुफ़ार रुहमाउ बैनहुम तराहुम रुक्कान सुजदा अल्लाह तो फरमाए वल्लज़ीन माउ तेरे नंबर ते फरमाए मोहम्मद अल्लाह जो रसूल वल्लज़ीन माउ जेको अबू बकर सिद्दीक अशिद्दाउ अलल कुफ़ार जेको उमर फारूक रुहमाउ बैनहुम जेको उस्मान गनी तराहुम रुक्कान सुजदा जेको हैदर करारवा कहे नंबर ॾिना कहे अल्लाह ते एतराज ठहंदो थोड़ो महबूब जे तर्जुमो न तो कयां बस चढ़ो हदीस ते नजर कर हुजूर अनवर अलैहिस्सलातु वस्सलाम नंबर ॾेई करे मसइले के हल करे विया तवज्जो कर नबी से फरमाया अबू बकर फिल जन्नह उमर फिल जन्नह उस्मान फिल जन्नह अली फिल जन्नह अब नबी से नंबर ॾिना ॿी हदीस पढ़ा हुजूर से फरमाया अरहम उम्मती बि उम्मती अबू बकर वशद्दुहुम फी अम्रिल्लाह उमर वअसदकुम हयान उस्मान वअक़ज़ाहुम अली नंबर आया 3 हदीस पढ़ा हां अना मदीनतुल इल्म महबूब जो हदीसा तो पढ़ा फरमाता न मदीनतुल इल्म व अबू बकर नसासुहा अना मदीनतुल इल्म व उमर जिदारुहा अना मदीनतुल इल्म व उस्मान सक़फुहा अना मदीनतुल इल्म व अली बाबुहा अल्लाह जो भी फैसलो अटल मिठड़े मोहम्मद करीम जो फैसलो भी अल्लाह अकबर तवज्जो कर महबूब मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे चाचे अबू तालिब के रब करीम 4 पुटड़ा ॾिना चइनी पुटन मां नंढे में नंढे पुट जो नालो मुर्शिद अली मुर्शिद अली रज़ी अल्लाह ताला नो 63 साल जिंदगी में टोटल 9 शादियों कयूं घणियूं शादियुनि जो लफ्ज़ तो निकरे त छड़ा कंद मथे ता कन खोलन ता अबे के चओ कम जा पैसा मिलिया अथसि अबे के चओ सरकारी नौकरी अथसि कुछ पैसा बचाया हूंदे वीसी निकती हूंदई असां बोलन के ज्यादा चओ असां के जेकर नौजवान चवंदो न पोइ असां तव्हां खे हीअं चवंदासीं थोड़ा पेर सुधारियो त तव्हांजे वॾनि खे बि त चऊं न वरी चुप थी विया छोकरा असां जूं ॻाल्हियूं सिधियूं त अल्लाह सही असांजे हालत रहम फरमाए आमीन त चओ शेर खुदा रज़ी अल्लाह ताला नो पंहिंजे टोटल 63 साल जिंदगी में 9 शादियूं कयूं घणियूं शरीयत तो के मुखे कलामुल्लाह चैन जी इजाजत दिनी फलकिहु माता बलकुम मिनन निसाए मसना वसलास वरबा कुरान तो चवे हिक भी करे सगो था कुरान तो चवे ब भी करे सगो था कुरान तो चवे 3 भी करे सगो था कुरान तो चवे 4 भी करे सगो था पर पोयों रब एकड़ो उसूल बुधायो फइन खिफ्तुम अल्लाह तादिलु फवाहिद फरमाए जेकॾे अदल इंसाफ न करे सगो त पो हिक ई मां पांजे तरफ का मड़े चरिया पजे हिसाब सां मां पांजे तरफ का चवंदो अल्लाह जो कसम तव वास्तो तव हिक ई कयो उन के पालियो सवाब चैन जो मिलंदो मां वञा न तो हेॾे होॾे असां वारा लफ़्ज़ थोड़ा ॾुखिया हूंदा असां वारा थोड़ा लफ़्ज़ ॾुखिया व्याज ते ॻाल्हाए त व्याजी तो बाहि लॻो वञे शराब ते ॻाल्हाए त शराबी अलाए काथों तो लहे अलाए काथों तो चढ़े पर्दे ते ॻाल्हाए त साहब अलाए कहिड़ी ॿोली तो ॻाल्हाए शादियुनि वारे बीमारी रस्मनि ते ॻाल्हाए त माण्हू आपे खां था निकिरनि त मुला ख़ुशियूं नथा सहनि न्याणियुनि जे विहाण ते ॻाल्हाए त पोड़ो तो कावड़ करे ख़र्चो असांजो आहे मुलनि जो मथो जो फिरियो
भेनरुनि जे हक़नि जे बारे में ॻाल्हाए त ॻोठ वारो तो कावड़ करे। असांजे ॻोठ में न्याणियुनि खे ॾियण जो रवाज ई न हो। ख़ुदा मुल्लनि खे पुॼे जे घरनि में झेड़ो विधो आहे। अच्छा जेके दॿी कम के जो तो ॾे न ॾे तूं खाओ पी अॻिते हल त ख़बर पवंदी न। हला अॻिते न चुप छो था थी वञो थोरो ॿुधायो न। हाय हाय अल्लाह सही चल असांजे हाल ते रहम फरमाए। छा चुम त मोमिन सॾाइण सोलो आहे, मुस्लमान सॾाइण सोलो आहे। पुट अमल करणो ॾुखियो आहे। अल्लाह सही चल अमल जी तौफ़ीक़ अता। आमीन चओ। शेरे खुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु के सवाल तो पवे शरीयत अचण जी इजाज़त ॾिनी। शेरे खुदा नव कीअं कयूं हिक पारो न कई। जॾहिं बीबी फातिमा सां शादी कई उन टाइम ते भी घरवारी मौजूद कोन आई। बीबी फातिमा साण खां बाद में बीबी फातिमा साण जे हुक्म ते बीबी फातिमा जी भाणे जी आ बीबी ज़ैनब जी न्याणी आ। बीबियों में फरवा सां शादी कई। उन खां बाद में शादी कंदो वियो का फोत थींदी पई वञे। बी शादी अली से करे पोइ ज़िंदगीअ में टोटल 9 मिठड़े अलीअ शादियूं कयूं। उन्होंने 9 हलायूं। उन्होंने 9 मां भी मजबूर हूं कुछ मानी हलाल क्या नाराज न थी जो। आवा कुछ मानी हलाल मां न करे मानी अगे में खाई छनो पो हला जलसे वारा ठन हला न मदा पोरी मदा मुंह जो फिरे न काडे वनो ने करियो खफो भी लथल हो जे ना। आवा उन्होंने 9 हलायूं। 9 के खर्च भी मर्दन पाण दिनो ना गालायो। 9 के मर्दन खर्च भी ये न चयो त भाती वधेलन ये मता समझो त असांजा भाती घणा थोड़ो यो अंग भी बुधाया। मुर्शिद अली के 15 पुट हा 18 धीअर घणा बार थिया थोड़ो डाढिया गाला। मुर्शिद अली के 15 पुट 18 धीअर बार घणा थिया घणा। तो मुर्शिद अली हिकड़े ही घोटकी वारे बोर्डन जा कम लाहे छड़िया। छोटा खानदान जिंदगी आसा 2 बच्चे सबसे अच्छे थोड़ा बार प्यारी प्यार से केरो पालिंदो। 33 बार न जमीन न बंगला न व्यापार कुरान जे सदके रब खाराए पो। बाकी तू मां चऊं था जैसे ज़ाफा मर्द गडु न कमाईंदासीं तेसरे पूरत न पवंदी। अल्लाह से चला अमल जी तौफीक दे। बाकी आए न थोड़ा जुमला दुखिया मड़े दिल में न कंदा क्यों पर हिन जो हुक्म आहे। आवाज आई अल्लाह सही चला सा मुसलमान के सच्चो मुसलमान बनाए। आमीन त चओ। मुर्शिद अली रज़ी अल्लाह ताला अन्हु के रब करीम 15 पुट दिना। मुर्शिद अली सही के अल्लाह 18 न्याणियूं ॾिनियूं। 15 पुटन मां बे नंबर पुट जो नालो मिठड़ो हुसैन वा। मां थोड़ो मथों गाल खणंदो आ थोड़ी गाल समझ मचे। मुर्शिद अली संजे 15 पुटन मां पेरे पुट जो नालो मिठड़ो हसन साईं आ। मिठड़े हसन साईं खां बाद में मिठड़े हसन साईं खां बाद में अल्लाह साईं मुर्शिद अली सिंह के मिठड़ो हुसैन सोनो दिनो वा। मिठड़े हुसैन साईं के वरी अल्लाह मिठड़े हुसैन साईं के अल्लाह 4 पुटड़ा दिना बन्याणियूं दिनियूं। मिठड़े हुसैन साईं के घणा पुटड़ा हाने थोड़ो मिठड़े हुसैन साईं वट पाता से थोड़ो इमाम ज़ैनुल आबिदीन सोने दे वठी अला। अल्लाहु अकबर। मिठड़े उमर फारूक जो दौर आ। तवज्जो कर उमर फारूक रज़ी अल्लाह ताला जे दौर में ईरान वारन सां जंग लगी। कैसा ईरान वारन सां जंग लगी। ईरान वारन जे जंग में उतों जे बादशाह जो बन्याणियूं गिरफ्तार थी आयूं। कुछ गालियूं याद भी कर असां के यार दीन में वेसर घणी आ। असां के दीन जे पासे डो वेसर दुनिया जे पासे डो वेसर ना। अटो घणो आ सब बुधाईंदा चरिया खरिया भी त घणे किलो थो मिले। चांवर घणा न सब एक रड़े में बुधाईंदा। पेट्रोल घोटके में घणो तो हले सब बुधाईंदा। 249 हेतरा पैसा उते पैसा भी याद। दुआ कुनूत वरी क्याड़ी खणन शुरू कर।
अतैयात ओबा सिउ दींदो और अतैयात जी खबर न ओबा दुआ कुनूत जी खबर न नमाज़न जी खबर न ऐ मां चवंदो आ ओ जेके दोस्त खुसूसन जेके अध मुने लख वारी वडी मोबाइल वठी करे मुलन ते अला छा छा चवंदा आहिनि पोइ जॾहिं न उन्हनि जा निकाह असां वटि ईंदा आहिनि ईअं ॾकंदा आहिनि ॼणो सचू पुत्रा था लॻनि असां मुला सिधा आहियूं यार ॻाल्हि सिधी सही आहे हे जेके लख ॾेढ जो मोबाइल वठी करे ऐं अलाए शामो छा चवंदा आहिनि उन्हनि खे मां ॾिठो आहे मां तजुर्बो कयो आहे जॾहिं निकाह जो मसइलो ईंदो न पुट सभु कलमा पढ़ाए भई अलाह के मन पैसा जेके चवे पर सभु कलमा पढ़ो न त खबर पए तू मोबाइल वठी पाण मुफ्ती तो सॾाए पियो जिने जिंदगी मदरसन में गुज़ारी गोॾा भञी करे उस्तादनि वटि पढ़िया उन्हनि ते सवे लफ़्ज़ तो चवे ख़बर त पवे न छड़ो निकाह वारे मसइले में लिंग था ॾकनि इहो तो सब वीडियो ॾिसनि था हो तो चवे ला शरीक लहू ॿ दफ़ा चए पर छा चए हावड़े हाव चवे तो पर ला शरीक लहू हा पधरा न अल्लाह शला सही सम्झ नसीब आमीन चओ को ॾाढो मुड़ुस न कंहिंखे ग़रीब खे ॻाल्हाईंदो आहे पोइ चवंदो दिलि जो सचो आहे मिड़े साहब ज़बान जो खरो असां मुला ग़रीब हो न ॾिठई न मुला जो पेट भरियलु कीअं पोइ ॻाल्हाए पोइ छा कयूं भला मिड़े पोइ सहंदा आहियूं पिया पर पोइ यार न्यापो बि ॾींदासीं त पको मुस्लमान थी हा अल्लाह